गोलू राजा के आगमन भइल बा रोहित भैया होखे वाला बा। यहाँ तक कि वो कलाकार प्रोग्राम छोड़ के भाग गए। आ भाई आवता हाँ बक्सर से तो हमने के सम्मान सोचा कि टाइम थोड़ा सा आप सबके कुछ मनोरंजन करी तब तक से हुआ जा ना उतनो बार हमने के ना करे ना मनोरंजन करी हमने के गीत संगीत गा के तब तक से हुआ जा। बड़ी दुनिया में लोग आंख गड़ौले बा कि आखिर आकाश भैया से हमारे का संबंध बा। हर कलाकार से हर कलाकार के संबंध बने के चाहिए, लेकिन जौना घर में बेटी के आगमन होला वो घर में कलाकार के श्रद्धा मन से अपन समय निकाल के जाए के चाहिए। आज बेटी के आगमन भइल बा, आई बेटी के बात बा तो हमार सही बात बा कहे वाला कहले बा धर्मेंद्र भैया रौरा हमारे को परिवार के अंग है, रौरा कतनो बड़ाई करी लेकिन कहे वाला सही कहले बा कि हमारे कोनो बैकग्राउंड नहीं थे, लेकिन फिर भी जहाँ बेटी के बात आवेला वो परिवार में हम कार्यक्रम ना छोड़ सके। कार्यक्रम में हमार आधार बा, जैसे कि नौकरी बा कलाकार के। आकाश भैया के बेटी भइल बिया तो गोलू राजा के बेटी भइल बिया, सब कलाकार के बेटी भइल बिया। तो लक्ष्मी के आगमन भइल बा तो उहे लक्ष्मी के दिन से आवे वाला समय में 6 महीना के बाद आकाश भैया के घर में और ही खुशी के माहौल हुई। हां भाई को भगिनी आइल बिया को बेटी आइल बिया। हाँ अब बेटी के नाना जी आइल बड़े छोटे मामा। मामा जी आइल बड़े दीपक जी। हम अपना वो भतीजी के आशीर्वाद दे अपना बड़ बहन खास करके महफिल में ये अच्छा काज बा कि जहाँ हमरा हमार तो कोनो अपन बहन नहीं खे, दूगो राखी बने लगो दिल्ली में, लेकिन कलाकार में एगो बुढ़िया बहन बिया सोनी दीदी जरा के बड़ी दिल से माने ये देखल भैया कि जब हम घरे खिसियात रही तो धान में भाग जात रही कहे जे कि कहाँ भाग रहा। तो चलो आशीर्वाद रूप में कार्यक्रम बंद करे के समय बाद तो एगो सोहर गा दे बुजुल चाचा। मीना चाची कहाँ पड़ी? अब हमारा नहीं कह जानत कि हम कौन गीत गाई। एगो गीत याद रखले बनी दीपक के कहने की डायरी रख दे। अंधी बाबा के स्वागत पर बधाई हो। यो साला भुला जाता भगिनी के आज बड़ा सब पैसा में करे देखो बुझात अपन बाहु ने पूछलो पकड़ पकड़ बड़ी भुलकड़ बेग भाई। हां बड़ी भुलकर मामा भाई। कोई सुन पीरा उठतबा अरे दिया तनी जलाई दो कि हमारा बलमा के जगाई दो पहले छोटा की नदी हमारा पिया के जगाई दो पहले छोटा की नदी हमारा बलमा के जगाई दो पहले छोटा की नदी। कोई सुन पीरा उठतबा कोई सुन पीरा उठतबा दिया तनी जलाई दो कि हमारा पियावा के हमारा बलमा के जगाई दो पहले छोटा की नदी हमारा पियावा के
दे देलू उना दोसर रहू उना नंबर मिलावा ना का चाहिए समय अभी अशोक में गलती बा अरे कमर के भीतर उठे दर्दिया कबो घटे बढ़ेला कबो उठिला कबो बैठिला कबो भैया सुतीला हमरा प्रिंस जीजा जी हैं नमस्कार आकाश भैया हाँ बहनो आ जाने उनकर अब इनका खातिर कुछ कहे के मन करता कहे दी का कह दे तहरा बहिना के अरे बिचावा में देहा मोटइले तहरा बहिना के बिचावा में देहा तहरा जीजा जी के बहिनी के देखो पगलइले तहरा बहिना हमारा पियावा के जगाई दो पहिले छोटा की नदी कमर के भीतर उठे दर्दिया कबो घटे बढ़ेला कबो उठिला कबो बैठिला कबो भुइया सुतीला चाय चीनी अरे सब रखल बा चाय चीनी सब रखल बा हमके तनी पियाई दो हमरा बलमा के हमारा पियावा के जगाई दो पहिले छोटा की नदी बलमा बड़े नदान कोइले बड़े भारी नतीजा नदी बजा के थरिया नाचे हमारा भइल भतीजा नदी बजा के थरिया नाचे हमारा भइल भतीजा Woo!